70 साल के महिला के घर में 10 साल बाद बल्ब जले। उत्तर प्रदेश के बुलंदशहर जिला के एगो गांव में रहे वाली 70 साल के महिला के घर में 10 साल बाद बल्ब जल गई। सोशल मीडिया पर ई घटना बहुते वायरल हो रहल बा आ लोग के हैरान कर रहल बा। का बात बा, गांव के निवासी 70 साल के श्यामा देवी के घर में 10 साल तक बिजली न रहे। उनका परिवार के लोग कई बेर बिजली विभाग में शिकायत कईले, लेकिन कवनो कार्रवाई न भई। हाल ही में श्यामा देवी के बेटा ए मामला में एगो महिला IPS अधिकारी श्वेता चौहान से मदद मंगले। श्वेता चौहान तुरंत ए मामला में हस्तक्षेप कर बिजली विभाग के कार्रवाई करे के निर्देश देली। मौका पर पहुंच के बिजली विभाग के टीम श्यामा देवी के घर में बिजली कनेक्शन के काम शुरू कर देलस। कुछ घंटा के प्रयास के बाद श्यामा देवी के घरे बिजली पहुंच गई। श्यामा देवी के खुशी के कवनो सीमा ना बुझाइल जब बल्ब जरी गई। वो कहली कि उ 10 साल से अन्हार में रहत रहली, अब बिजली मिलला से उ लोग बहुत खुश बाड़े। श्वेता चौहान के यह पहल के सोशल मीडिया पर खूब सराहल जा रहल बा। लोग उनका के असली हीरोइन कहतारे।